नौजवान नवयुवक बाक्सा के दल संतोष गोड़ बाबू बाड़न इनका तो मैंने कहा लागल बा कि हमेशा कहन भैया हई कल जाओ हम कल जाए हमारा तो दिने में एकदम मैंने इनका ये इतना जाति के प्रति इतना संग मैंने चिंतन करन कि हेगन हो गई एने चल और एसडीपीओ साहब के फोन करनी है तो डीसी साहब के फोन करनी है तो एबीएमसी के साथ बात करनी है आशा के साथ बात करनी है कहीं भी कुछ पड़ेला जाकर खड़ा होकर अपन जाति के बात उठावन करत रहेलन अकेला व्यक्ति कतरो सहयोगी जितना जो बालोग लोग चाहे ना लो कि संघर्ष करे खातिर अपना दूसरा जाति जनगोष्ठी के बीच में हम जाके खड़ा रही उन लोग के साथ में बैठी उन लोग के बात सुनी उन लोग के साथ हमरे भी वो बात रखी अपन जाति भाई के बात रखी कि जाते हम लोग के सबके साथ मिलके निकल के चले खातिर हौसला बनी। अब यह आप लोग से गुजारिश करें आप लोग उनका का आशीर्वाद दी हमारे ज्येष्ठ लोग पालो परशुराम गुप्ता जी हमारे बड़का बाजी से ज्यादा उम्र के बानी आज भी देखी संगठन खातिर वो सुदूर मुसलपुर से दूर वहां से आज सवेरे के 7 बजे निकलल बानी आके आज मंच पर अभी तक बैठल बानी वहाँ लोग के कितना दोष बा कि आज उम्र अपन छोड़ रहा बा फिर भी वहाँ के अपन जात खातिर एबरा अपन समय त्याग कर इतना बड़ा बफला अनुसार में आकर दिन भर एबरा हमनी के साथ बैठल बानी तो यह सब हमनी के शुभ लक्षण होके चाहिए कि ऐसा ज्येष्ठ आदमी लोग हमनी के साथ बा इतना गुणवान व्यक्ति लोग हमनी के साथ बा तो हमनी के काहे पीछे बानी सन हमनी के